भरथरी मुख्य रूप से हमर छत्तीसगढ़ के लोक कला, परंपरा, संस्कृति के अभिन्न हिस्सा हे। पहले शुरू में तो बहुत डर लागे कि भैया मैं कैसे करूँ, भैया बता ना। संजू की दुल्हनिया मोर पहला फिल्म रहिस हे, पहला छत्तीसगढ़ी फीचर फिल्म, जेमा मैं कैरेक्टर आर्टिस्ट के रूप में काम करे रहे हूँ। पहली मैं सुमिरहूँ गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। घोड़ा रोवय घुड़सार मा, घुड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला पाबे वो। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला पाबे वो। अंतिम प्राप्ति ईश्वर हे। नमस्ते, राम राम, जय जोहार, आरजे मनिका के जम्मो झन ला प्रणाम अउ भाई पाय लागू। त संगवारी हो, आज फेर हमर संग हे कोनो कोनो कलाकार मन, जेखर ले मैं आप मन ला मिलवाहूँ। काय हे ना, बचपन ले 55 तक के बात करना हे, वैसे तो एमन लइका हे, फेर अवइया भविष्य के बारे में घला बात करना हे। तो सबले पहली आप मन ला मिलवा देथव हमर आज के संगवारी मन ले। आज हमर संग हे प्रांजल सिंह राजपूत, जेन मन हा भरथरी गायक हे, एकर साथ ही एकर संगवारी रागी योगेश यादव जी हा। तो संगवारी हो, जानथन एखर मन ले, एखर मन के जेन कला हे एखर विषय में, एखर मन के जेन काम हे एखर विषय में। तो चलो आगू बढ़थन। तो प्रांजल अउ योगेश, आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम में। बहुत बहुत धन्यवाद हे, अउ जम्मो दर्शक मन ला घलो गाड़ा गाड़ा जोहार करत हन, प्रणाम करत हन। तो प्रांजल अउ योगेश, आप मन भरथरी के गायकी करथा। जी हाँ। तो सबले पहली तो हमर संगवारी मन ला भरथरी के विषय में थोड़कुन बतात रहो। भरथरी मुख्य रूप से हमर छत्तीसगढ़ के लोक कला, परंपरा, संस्कृति के अभिन्न हिस्सा हे। और ये लोक गाथा शैली में विशेष रूप से गाए जाथे, ओखर कथा कहे जाथे। मोर गुरु हे परम आदरणीय रेखा जलछत्री जी, जिखर मार्गदर्शन में पिछले एक वर्ष से अधिक भी हो गए मोला कि मैं प्रस्तुतिकरण में करत हूँ। और ये उज्जैन के जो राजा रहिस हे, राजा भरथरी, वोखर जीवन गाथा पे आधारित हे। काहे कि कहीं ना कहीं एक राजा होए के बावजूद वोला वैराग्य मिलथे, अपन राजपाट सब ला छोड़ के वो हा वैराग्य धारण कर लेथे। तो एक शाश्वत सत्य यही है कि जीवन जो है क्षणभंगुर है, हर चीज मोह माया है, अंतिम प्राप्ति ईश्वर है। तो वो चीज लोक गाथा भरथरी में कहीं ना कहीं झलकथे। तो बस हमन प्रयास करत हन कि लोक गाथा भरथरी के साथ छत्तीसगढ़ के मान ल घलो बढ़ान। ये तो बड़ सुघर विचार है। फिर संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, अभी आप मन विचारत हो कि मैं बचपन ले शुरू करता हूँ, अभी तक का हो गया कि मैं बचपन के बात नहीं करे हूँ। तो मैं तो पहले ही बता देहूँ कि बचपन ले 55 तक के बात करबो। तो भाई प्रांजल और योगेश, आप मन ये बतावो कि देखो, हर लइका मन ह, अभी तो वैसे आप मन लइका छो, हाँ। फिर ननपन में थोड़ बहुत शरारत करत रहे हो, तो कैसे रहिस हे ननपन ह, थोड़कुन ये विषय में बताते हो। ननपन भी बहुत अच्छा रहिस हे। यदि मैं अपन पारिवारिक माहौल के बात करूँ तो परिवार में तो कोई सांगीतिक माहौल नहीं है, लेकिन बचपन से स्कूल में मैं हा नृत्य करूँ, जैसे कल्चरल इवेंट होथे ना स्कूल के, एनुअल फंक्शन होगे, 15 अगस्त, 26 जनवरी, तो हर एक प्रतिभागी के रूप में पार्टिसिपेट करत रहे हूँ। जैसे जैसे बढ़त गए हूँ तो बहुत ज़्यादा दिलचस्पी बढ़त गइस हे कि प्रतिभागी करना है, ये चीज़ ला करना है। जब क्लास 9th पहुँचे हूँ तो उस टाइम मैं गवर्नमेंट स्कूल में पढ़त रहे हूँ। तो वहाँ ऐसे रुचि कि नहीं, अब मैं करहूँ तो केवल छत्तीसगढ़ी गीत संगीत बर ही कुछ करहूँ, ये रुझान वही समय से आ गइस हे। लेकिन जैसे पहली बताया, घर में सांगीतिक माहौल नहीं, तो वो माहौल मिल पाना या मार्गदर्शन मिल पाना, वो चीज़ के कमी रहिस हे। तो फिर लेकिन हाँ, मोर गुरुजी मन रहिस हे स्कूल वाले कि मन बताए कि बेटा ये गाना ला अइसे गाथे, ये गाना ला अइसे गाथे। तो वो सिलसिला वहाँ से चलत गइस। रायपुर जब आया हूँ तो विभिन्न प्रतियोगिता होए अलग-अलग स्थल में, मॉल वगैरह में, तो वहाँ जाके मैं पार्टिसिपेट करूँ। पार्टिसिपेट करे के बाद कहीं ना कहीं रास्ता खुलत गइस हे। और 2019 बछर ऐसे रहिस हे कि एक कलाकार के रूप में पहली मंच चढ़े रहूँ गणेश झांकी में। अच्छा, और योगेश तो बड़ चुप चुप बैठे हे भाई। तो देखो संगवारी हो, जेन ज्यादा चुप बैठथे ना, वो ज्यादा शरारती होथे। हाँ, शरारती बहुत ज्यादा हूँ, काबर कि घर में सबले छोटे महूँ हूँ, मैं हरों, है ना। तो मोर घर में ना, मोहल्ला में दीदी रहिस हे, पूजा रानी नाम के, वो हा बहुत अच्छे फेमस सिंगर रहिस हे। तो ओला देख देख के मोर में ऐसे कि ना, वो गाना गा सकत हूँ। तो ओला देखे हूँ मैं हा, सुने हूँ, तब सोचे कि ना, मोला भी सिंगर बनना है। तब ले मोर कोशिश है कि अब वही करना है कैसे करके। तो भाई प्रांजल अउ योगेश एमन बताइन कि बचपन में एमन के जेन कला के प्रति रुझान रहिस, वो शुरू से ही रहिस हे। त कभू ऐसे होइस हे कि कहूँ, मतलब, आप मन ला मंच के प्रस्तुति देखे बर जाना है और नहीं जा पाए हो, फिर घर में कारण डांट भी पड़े होही कि कहूँ चल दे हो? ये चीज मोला अभी भी याद है, मैं प्राइवेट स्कूल में पढ़त रहे हूँ और वो टाइम भाटापारा के मल्टीपर्पस स्कूल, वहाँ नगर स्तरीय कार्यक्रम होए सांस्कृतिक प्रस्तुति देखे बर। तो मैं हा 15 अगस्त के दिन छुट्टी होए के बाद स्कूल से सीधा वहाँ चले गे रहेंव। और घर में जाए के बाद बहुत डांट खाए रहेंव कि ते कहाँ चले गे रहेस बिना बताए। काबर छोटे रहेन, बस सब कोई जात हे तो हम भी चल देथन। तो वहाँ से रहिस हे कि वो चीज, हाँ, देखे बर ये डांट खाए रहेन कि बिना बताए काबर गे रहेस, कम से कम जानकारी तो होना चाहिए कहाँ जात हस। भाई, ये बात तो सही है संगवारी हो। लइका मन जेन मन देखत हे कार्यक्रम में, तो ये कहूँ कि भाई, बड़े मन ला बता के जाना चाहिए, नहीं तो फिर एकरे से असन होही कि घर पहुँचे के बाद फिर ना बड़ बने धुनाई हो जाही। अच्छा, प्रांजल और योगेश, आप मन अपन जेन ये भरथरी के कैरियर है, एखर कैसे शुरुआत करे हो? अभी ओखर प्रति आप मन के का काम चलत है? एखर शुरुआत के यदि मैं बात करूँ तो मैं पहली बताऊँ कि मैं 2019 से मंच में चढ़ना शुरू करे हूँ और भाव पक्ष नर्तक के रूप में मैं लोक कलाकार के रूप में काम करत रहे हूँ, विभिन्न कलाकार मन संग काम करे हूँ। ओखर बाद चंदैनी गोंदा संस्था है, तो राजकुमार शर्मा जी, राजू शर्मा के नाम से सर जाने जाते हैं, जेन छत्तीसगढ़ी फिल्म में भी काम करते। ओखर मार्गदर्शन में 3-4 साल मैं वहाँ प्रस्तुति करे हूँ। फिर मोला ऐसे लगिस कि नहीं, मोला कुछ तो अपन एक अलग आइडेंटिटी बनाना है, कुछ तो पहचान बनाना है, और रुझान शुरू से लोक कला के ऊपर रहे हैं। तो वो टाइम में, हाँ, 2017 में संगीत सीखना शुरू करे रहेंव। मोर संगीत के पहली गुरु जयश्री नायर जी हैं, जिखर से मैं सा लगाना सीखे हूँ, थोड़ा बहुत यदि सुर में हूँ तो जयश्री माँ के कारण ही है। फिर वहाँ से यात्रा चलत गिस, चलत गिस। फिर 2020 में जब कोरोना रहिस हे, तो इंसान एती तेती अस्त व्यस्त रहिस हे, तो वो टाइम में अपन समय ला यूटिलाइज करत रहेंव एक्टिंग करियर में और गायकी, दोनों चीज ला मेंटेन करे बर। तो एक्टिंग में भी हाथ जमाए हूँ, छत्तीसगढ़ी फिल्म में भी करे हूँ। ओखर बाद स्थिति ऐसा है कि 2020 में वापस हमन कांटेक्ट में रहे हन 2016 के समय से एनसीसी कैंप के थ्रू। अच्छा। एनसीसी में भी रहेन हवन, हाँ, तो वहाँ भी प्रस्तुति देत रहेन, तो वहाँ से पहचान वहाँ से ना ऐसे रहिस हे कि ना भैया ना पहले बहुत ज्यादा गुस्सा करे भैया। अच्छा। ना, मतलब कि भैया बहुत ज्यादा गुस्सा करते हैं, मैं नहीं जाऊँ कर साथ। लेकिन फिर ना धीरे धीरे ना मतलब बताइस हे कि गाना गाए कर, वैसे करे कर, तब मैं भैया से जुड़े गया हूँ, जुड़ते गया हूँ ना, ओकर बाद लोक संगीत हमन करेन साथ में। 2020-22 में कमला देवी संगीत महाविद्यालय, वहाँ से हमन हा लोक संगीत में डिप्लोमा करे हन। अच्छा। तो वो समय ला बस पीछे से मैं डांटो भी, बहुत गुस्सा भी करो कि साथ में गाए कर, काबर कभी कभी कर ऐसे होए कि थोड़ा ही अंडर कॉन्फिडेंट होके गाए, तो मोर कहना गलत होही तो गलत होही, लेकिन गा तो सही खुल के। फिर हमन कहेन कि कुछ तो हमन ला करना चाहिए, तो का करन, तो भरथरी के ऊपर रिसर्च मैं वही समय से शुरू करेंव। अच्छा। काबर छत्तीसगढ़ में सबसे पहली सुरुज बाई खांडे जी ला जाने जाथे, वोला सुनना, फिर रेखा माँ ला सुने हूँ, फिर कुछ कुछ समय में सफरी मरकाम जी ला भी सुने हूँ, फिर ममता चंद्राकर जी के भी गीत मन ला सुने, तो मोला हर में ना एक दुविधा लगे कि असली कोन हे। अच्छा। ये वाली चीज। फिर मैं क्यों नहीं अलग-अलग कलाकार ला सुनहूँ, अलग-अलग गीत ला सुनहूँ, तो कहीं ना कहीं दुविधा मोर ले होही। तो मैं काम करथों कि रेखा जलक्षत्री जी के जो गाथा शैली है, काबर माँ हा ना गायन के साथ साथ गाथा भी बताथे, कथा ला विस्तार पूर्वक समझाथे। तो वो शैली मोला ज्यादा अच्छा लगिस, तो वो चीज ला मैं 2020 से अपनाए हूँ। जून 2023 में हमन हा दीक्षा लेना शुरू करे हन। अब वो दीक्षा के उपरांत जुलाई में पहला मंच माँ के साथ ही करे हूँ भरथरी के। और अभी लगातार हमर खुद के संस्था के मंचीय प्रस्तुतिकरण चलत हे। संगवारी हो, डांट घला एक दूसर संगवारी ला जोड़ सकथे, ये मतलब देख के पता चलत हे। माने कला के क्षेत्र में ये बहुत जरूरी हो जाथे कि जहाँ मतलब एक डांट जरूरी है, काबर कि वो जब तक हम वो चीज बर का कह सकथन कि भाई ओखर बर अगर हमन एक होथे ना राह दिखाना, कहीं ना कहीं आज के समय में सही राह दिखाने वाला तो बहुत है, बहुत है। लेकिन सही राह बिना मांगे सलाह देवइया मन भी बहुत मिल जाथे। तो सही राह और सही सलाह वाले बहुत कम मिलथे। तो मोला ऐसे लगिस काबर जब मैं संस्था मन में आइस कि संस्था मोला चलाना है, एक पहचान, तो रागी के विशेष महत्व होथे। तो फिर एला मैं कहूँ कि योगेश, ऐसे ऐसे मोर प्लान है भाई, तोला दे तो कुछ नहीं सकूँ मैं, हाँ, मैं कहूँ धन राशि कुछ नहीं दे सकूँ, डांट दे सकता हूँ। डांट दूँ, मार्गदर्शन दूँ, और जेन जेन मंच में मैं चढ़ूँ, वो मंच में उचित सम्मान तोला भी दिलवाहूँ। तो फिर वहाँ से हमर मन के ताना बाना बनिस, फिर साथ में काम करत हन। और दोनों संग में सीखत भी हन। कभी ये मोला सिखाथे, कभी मैं एला सिखात हूँ साथ में कि ये चीज हमन ऐसे कर सकत हन ताकि हमर मंच और अच्छा हो सके। संगवारी हो, प्रांजल अभी हमन ला फिल्म के बात बतात रहिस कि भाई मंच में तो प्रस्तुति करबे करथे, संग म यह फिल्म मन म घला काम करे हे। तो प्रांजल, ये बतातेस भाई, वो जेन फिल्म में ते काम करे हस, वो में महूँ काम करे। हाँ। तो वो फिल्म के बारे में बता। संजू की दुल्हनिया मोर पहला फिल्म रहिस हे, पहला छत्तीसगढ़ी फीचर फिल्म, जेमा मैं कैरेक्टर आर्टिस्ट के रूप में काम करे रहे हूँ। और हमर आरजे मोनिका दीदी भी वो फिल्म में रहिस हे। तो काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहिस हे कि एक छोटे से कैरेक्टर ला निभाना और छोटे से कैरेक्टर में जो कॉमेडी कैरेक्टर, शुरू से मोला पसंद रहे कॉमेडी कैरेक्टर ला निभाए के। तो वो चीज़ हमन ला हितेश देवांगन सर जी ह मौका दीस हे फिल्म में, तो वहाँ से सिलसिला चलिस। फिर मैं नवा बिहान करे हूँ, आशीष सुरेंद्र गंजीर जी, वो मा मैं हीरो के खास दोस्त रहे हूँ। ये बोल सकत हन कुछ कुछ मन के कि रमैया बस्तवैया में जो हीरो के खास दोस्त रहिस हे ना, वो तरीका से कुछ कुछ मन मोला कॉम्प्लीमेंट करे। ये तो बड़ सुघर हे। फिर ये बताओ, जैसे योगेश, मैं आप ले पूछना चाहूँ कि मंच में जब पहली प्रस्तुति रहिस हे, तो का चलत रहिस मन में और कैसे ओखर का अनुभव रहिस? पहले शुरू में तो बहुत डर लागे कि भैया मैं कैसे करूँ, भैया बता ना। ते मोला बोले, "अरे हो जी ना, टेंशन का बोले थे, तो बहुत टेंशन नहीं।" तो वहाँ पे भी चिल्लाने लगे। अब चलो एक बार गा लेन ना, फिर ओकर बाद डर भग जाथे। डर हट गया। अभी उसने सोचे कि स्टेज में चढ़थो ना, तो डर लगथे, लेकिन ओकर बाद जब गाथन ना, तो फिर अपन स्टेज में धूम मचा देथन। अच्छा प्रांजल, यही बात बर ये बताओ कि कैमरा फेस करना और मंच के प्रस्तुति, एमा दोनों में का आप ला अंतर लगथे और ज्यादा मजा कामा आथे? मोला तो सबसे ज्यादा मजा आथे मंच प्रस्तुति करे में। काबर मंची कलाकार एक ऐसे कलाकार हे जो एक ट्रैक में पूरा एक बार में अपन काम निभाथे। कैमरा एक्टिंग भी डिफिकल्ट हे, मैं ये नहीं बोलत हूँ कि दोनों कोई सरल हे, दोनों अपन अपन जगह पे बहुत डिफिकल्ट होथे, लेकिन मजा सबसे ज्यादा मंची प्रस्तुति में आथे। काबर कि कैमरा में यदि हमन से कोई गलती हो गई तो डायरेक्टर ले बोलथन, "सर एक टेक और ले ले क्या?" या हमन ला जब सेटिस्फेक्शन नहीं मिले तो एक टेक और ले लें क्या, तो वो चीज़ हो जाथे। लेकिन मंचीय प्रस्तुति में एक बार आप ट्रैक गए हो तो या तो बहुत अच्छा हो जाही आपके काम ह, या कुछ गड़बड़ी हो जाही तो आगे के लिए आप ला नुकसानदेह भी हो सकत हे। लेकिन मजा यदि बोले जाए तो मंच में आथे, काबर आप लाइव ऑडियंस ला जोड़ पात हो, कुछ कुछ हंसी ठिठोली करत, बातचीत करत, तो वो अच्छा लगथे हमन ला। संगवारी हो, देखो, ऐसे भाई कि बचपन के बात तो हो गए, अब बचपन की बात करते हैं। ये बताओ कि भविष्य में आप मन अपन का का मतलब सोच के रखे हो कि का करना है, कैसे करना है, का मतलब प्लानिंग करे हो? भविष्य के प्लानिंग के लिए हमन एक साल पहले अपन संस्था रजिस्टर करे रहे हैं संस्कृति विभाग छत्तीसगढ़ शासन में, चिन्हारी पंजीयन करा रहे हैं लोक रागी के नाम से। काबर रागी के बहुत इंपॉर्टेंट रोल, हमन नाम के भी असमंजस नहीं, का नाम रखना बहुत अच्छा के। फिर एला मैं एक ना कंटेंट देखे, कोई साहित्यकार लिखे रहिसे रागी के महत्व, तो एला मैं भेजे, हमें के पढ़ एला का है। अच्छा। फिर हमन के लोक, काबर हमन लोक विधा लेके चलत हन और लोक एक आम जनमानस से जोड़े ही जाथे शब्द, ऐसे ही हमन के लोक रागी भरथरी संस्था और मोर गृह ग्राम भाटापारा है, तो भाटापारा ला चिन्हांकित करते हुए संस्था बनाए हन। और बस मंची प्रस्तुति के साथ साथ बस आगे के प्रयास है कि हमन ह लोक गाथा भरथरी केवल छत्तीसगढ़ में नहीं, जैसे मोर गुरु मन अंतर्राष्ट्रीय कलाकार है, तो बस मोर प्रयास रही कि हम मन जल्द से जल्द अपन मेहनत करके धीरे धीरे एक एक सीढ़ी चढ़ के अंतर्राष्ट्रीय स्तर में अपन पहचान भी बना और संगे संग छत्तीसगढ़ के मान बढ़ान। ये तो बहुत सुघर विचार है कि भाई अपन पहचान साथ जब हमर पहचान है तो हमर राज्य के पहचान घला बनथे, और जब लोक कला के बात है तो फिर वो तो अलगे बात है। काबर कि जम्मो झन हमन कला के क्षेत्र ले जुड़े हन, तो कला के जब बात आथे तो फिर एक प्रश्न आथे कि भाई आप मन कलाकारी जेन करत हो, भरथरी जैसे करत हो, तो एखर अलावा अउ का का चीज हे? जैसे आप मन बताए कि नृत्य कला घला करत रहे हो, आप रागी हो, आप मन संगीत घला करत हो, तो का का अउ आप मन कला के क्षेत्र में काम करत हो? कला के क्षेत्र में मैं हा जैसे मंची प्रस्तुति भाव पक्ष कलाकार के रूप में रहे हूँ। फिर एल्बम 2020 से एल्बम इंडस्ट्री में जुड़े हूँ, फिर वहीं से फिर फिल्म में भी ऑफर होइसे। और अभी कुछ समय हो गए मैं हा रंगमंच भी करत हूँ। पहली जुड़ाव रंगमंच से ही जुड़े रहे हूँ, जुगनू थिएटर के साथ जुड़े रहे हूँ। फिर वही बीच में फिल्म ऑफर हो गई तो फिर कंटिन्यू नहीं कर पाए रहे हूँ मैं रंगमंच ला। फिर अभी किशोर वैभव जायसवाल जी के निर्देशन में आदि गाथा है, जेन हा राजा वहाँ के गाथा है, उज्जैन के पास एक राजा की स्टोरी है और संगे संग कालिदास के रचित मेघदूत, ओखर ऊपर आधारित एक नाट्य है, जेमा कहीं ना कहीं नाट्य शास्त्र के रूप के भी वर्णन करे गए है। वो मा मैं हा रूप दक्ष के भूमिका भी निभाए हूँ। अच्छा। और अभी हाल ही में संस्कृति विभाग के लिए हमन प्रस्तुति भी दे हन, आदि गाथा के दूसरा मंचन रहिसे, तो रंगमंच में भी काम मोर चलत हे। और जीवोपार्जन करे बर मैं हा प्राइवेट स्कूल है, छत्तीसगढ़ पब्लिक स्कूल टाटीबंध, वहाँ गणित के टीचर हूँ। हाँ, गणित, संगवारी हो, गणित ले काला काला डर लगथे, ये बात ला जरूर कमेंट में बताओ। फिर योगेश ले पूछथन कि भाई योगेश, आप कला के अलावा अउ का का काम करथव या कला के क्षेत्र में अउ का काम करथव? मैं तो अभी एल्बम गायक भी हूँ और साथ में इवेंट में काम करता हूँ, डांस के ही। अच्छा, तो इवेंट में मतलब मैनेजमेंट देखथव कि आप मन वहाँ प्रस्तुति देथव? मैनेजमेंट भी देखता हूँ और डांस भी करता हूँ। शायद मतलब दोनों जन डांसर घला बैठे हैं मेरे साथ में। ऐसे ही संगवारी हो, परफॉर्मेंस के जब बात है तो फिर थोड़कुन रुक जाओ भाई, अभी तो मोला बहुत कुछ जानना है एखर मन के बारे में। आप मन ला एखर मन के परफॉर्मेंस घला सुनवाबो। त ये बताओ कि जैसे आप इवेंट करथव अउ आप मन दूसर जैसे स्कूल में पढ़ाथव, तो आप मन ला प्रैक्टिस करे बर टाइम वाइम कैसे मिलथे, कैसे मैनेज करथव? प्रैक्टिस बर हमन ज़्यादातर समय संडे चुनथन, है ना? संडे, हाँ। काबर संडे मोर स्कूल के भी छुट्टी रहिथे। संडे एला भी बोलथों कि अपन समय फ्री रखबे। और कोशिश रहिथे कि हर संडे हमन ह कम से कम 2 से 3 घंटा बैठ के चर्चा करथन। काबर गाना तो गा सकत हन, लेकिन वो गाना ला प्रस्तुतिकरण कैसे करना है मंच में, सबसे बड़े टास्क वही रहिथे। सही बात। तो ओमा चर्चा करथन कि ये क्रम में चीज ला तैयार किया जा सकत है, एक सूची तैयार करथन। तो वो हर संडे लगभग हमर प्रैक्टिस होथे। एक आध संडे यदि छूट गे, तो ओकर भरपाई हमन बीच में कभी अउ समय निकाल के कभी छुट्टी वाले दिन है तब तब कर लेथन इसे। भाई, ये तो होइस एखर मन ले गोठ बात। फिर आपन अगोरा करत होहू कि एखर मन के जेन गायकी के कला हे, वो आप मन तक पहुँचे। तो संगवारी हो, देर काबर करन भाई, आप मन के परफॉर्मेंस हो जातिस तो हमर संगवारी मन ला घला मजा आ जातिस, अउ हमू मन ला। जरूर। तो गणेश जी के वंदना के साथ शुरुआत करबो और कहिथे, बोल राजा भरथरी महाराज की जय। पहिली मैं सुमिरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। पहिली मैं सुमिरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जग जानथे। दूजे सुमिरौं दीदी रामे रामा। हे महेश ला वो, रामे रामा। दूजे सुमिरौं दाई रामे रामा। हे महेश ला वो, रामे रामा। वोकर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो बाई ए रे जी। वोकर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो बाई ए रे जी। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। मोरे रानी हे वो, रामे रामा। महलो मा रोवय, रामे रामा। मोरे रानी हे या, रामे रामा। महलो मा रोवय, रामे रामा। मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा बाई ए रे जी। मोरे राजा रोवय दरबार मा, दरबार मा बाई ए रे जी। संगवारी हो, बड़ सुघर प्रस्तुति हो गणेश जी के वंदना ले शुरू होके। भाई, गणेश चतुर्थी घला अवइया हे, तो ये गणेश जी के welcome बर होगे। अच्छा, जैसे प्रैक्टिस करथव तो अभी आप मन अउ सीखत घला हो, तो ओखर बर कैसे, का व्यवस्था है, का टाइम रहिथे, कब जात हो? जैसे ज़्यादातर संडे ही हमन प्रैक्टिस रखथन और वो संडे प्रैक्टिस में हारमोनियम है, तो बस एक स्केल के साथ हमन प्रैक्टिस करथन। कभी गाथा तैयार करना है, तो गाथा ला वस्तु स्थिति के अनुसार से, जैसे हमन मन प्रस्तुति विभिन्न मंच में देथन, गणेश उत्सव है, दुर्गा उत्सव है, संस्कृति विभाग के लिए राजिम में प्रस्तुति रहिस हे अभी हाल ही में लास्ट फरवरी में। और ओखर अलावा जैसे ककरो घर जन्म संस्कार है, छट्ठी है, बर्थडे है या गृह प्रवेश के कार्यक्रम है, तो वो स्थिति देखे ल पड़थे कि हाँ, ये स्थिति में प्रसंग ला कैसे मोड़े जाए। काबर आज के समय में यदि दर्शक ला हमन ह केवल गाथा सुनाबो ना, कथा सुनाबो तो शायद कोई नहीं सुनही, लेकिन वो कथा ला थोड़ा मनोरंजन तरीका से सुनाबो कि ओखर हिसाब से गीत संगीत के समायोजन करन। तो हमन लोक गाथा भरथरी में का करथन, जन्म प्रसंग से शुरुआत करथन, जैसे हमर गुरु माँ हमन ला सिखाए हे। और जन्म प्रसंग में विभिन्न प्रकार के जैसे सोहर गीत हे, बधाई गीत हे, ओखर समावेश करथन। और कुछ कुछ बीच बीच में हंसी ठट्ठा, तो वोला भी सोचथन कि का नाम लेके करन। जैसे एक प्रसंग आथे जेमा राजा भरथरी के जो पत्नी माँ रहिथे, है ना, रूपराई, ओहा जाथे शिव जी कना, बोलथे कि भोले बाबा, मोर लइका के नाम ला बदले बर कुछ तो उपाय बताओ। तो वही संदर्भ में मान लेथन कि आजकल तो रंग रंग के नाम, घर में कोनो अउ कुछ कहाथे, जैसे मोला घर में लाला के नाम से मोर अम्मा बोलथे, नानी परिवार दीपक के नाम से जानथे और प्रोफेशनल जगह में मोला प्रांजल के नाम से। तो हर कोई अलग-अलग नाम है, लेकिन राजा भरथरी के जीवन में वैराग्य रहिस हे, तो ओखर माँ ह विनती करथे कि केवल भरथरी नाम के कारण वैराग्य ना हो, तो कुछ तो उपाय होही। तो वो तरीका से वस्तु स्थिति ल ध्यान में रखथन, ऑडियंस ला ध्यान रखथन, फिर वो हिसाब से विषय वस्तु तय करथन। ये बात तो प्रांजल ह बिल्कुल सही कहथे संगवारी हो कि आजकल के लइका मन के अब्बड़ अकन नाम होथे। भाई, जेला जे नाम पसंद है, वही नाम ले बुला ले। फिर पहिली बेरा में नाम के बड़ महत्ता रहिस हावय तो अभी भी, फिर ये है कि हर एक के मन के अलग-अलग नाम रख लेथे। अउ अब ऐसे है कि देखो, एखर मन ले बात जतना कर लेबो, वतनेच कम लागथे। फिर ये है कि भाई, बेरा के घला ध्यान रखना पड़थे। फिर बेरा म जाती बिराती एक अउ परफॉर्मेंस हो जतिस, तो अउ बने बात होतिस। जात बिराती हमन मंच में भी गाना गाथन। हाँ। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला पाबे वो। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला पाबे वो, कहाँ खोजे ला पाबे ना, कहाँ खोजे ला पाबे जी, कहाँ खोजे ला पाबे ना, कहाँ खोजे ला पाबे जी। हरि नाम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला पाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ला पाबे ना। ये बड़ सुघर प्रस्तुति रिहिस हे, जैसे कि ये केहों जाती बिराती, तो ये जाती बिराती वाले गीत रिहिस हे। तो संगवारी हो, देखो, अब प्रांजल अउ योगेश ले अतना सुघर बात करेन, जानेन भरथरी के विषय मा, जानेन ओखर मन के जेन प्रैक्टिस करथे, कैसे सीखत हे, कौन ढंग ले ओखर मन के काम चलत हे, ये जम्मो बात ला। फिर एक बात तो ये है संगवारी हो कि देखो, मनखे अपन आप भी सीखथे और गुरु के द्वारा घला सीखथे। प्रशिक्षण भी जरूरी है और संगे संग अपन प्रयास भी जरूरी है। तो भाई, आप मन आयो और अतना बने गोठ बात होइस, बने बने सुघर गीत भरथरी गाए हो हमर संग मा, हमर संग मा नहीं, आपो मन गाए हो, मैं तो सुनत रहे हूँ। तो ये खातिर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद हे कि हमन ला आमंत्रित करे हो, और जम्मो दर्शक मन ला भी बहुत बहुत धन्यवाद देवत हन। तो संगवारी हो, देवव विदा। तो जम्मो संगवारी मन ला आरजे मोनिका के राम राम, जय जोहार और प्रणाम। भाई, सब मन स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो, खुश रहो, परिवार के साथ रहो। राम राम।